भाई वाह, नहीं गल बात। जी गुड मॉर्निंग सारिआं नूं, की हाल चाल, किवें हो सारे? अज भी थोड़ियां पतंगां पईआं सी ते कहिंदे अज इह वी उडा के ते खतम कर ही देणियां। सोमवार तक इन्हां नूं छुट्टियां सी। इक गल परमात्मा दा शुकर है कि 3 दिन धुप्प लगी। कल भी चलो लगी, थोड़ी बहुत बारिश नहीं हुई, ते परसों भी धुप्प लगी ते अज भी धुप्प लगी। ते धुप्पे डाई आपां मंजी ते मूंगफली खा रहे ही उडदी है नी डाती हो की लगे बनाउण हुण? बन लगा आ कढ़ाई पनीर ते मैनूं मी तुहानूं जरूर पसंद आवेगा। ते पसंद जिहड़े नहीं पसंद करदे ओह वी पसंद करिया करो। भाई नूं पुछा शिमला मिर्च कहिंदा है नी, लसुण प्याज दी कटिंग होण दी नाल मैनूं मारे लाया। इहनूं मैं कट्टां कि कड़े पीस करने छोटे छोटे? ਕਿੱਦਾਂ ਕੱਟਣਾ? ਬਰੀਕ ਨਹੀਂ ਕੱਟਣਾ, ਮੋਟੇ ਹੋਣ ਥੋੜੇ। ਚਲ ਮੈਂ ਕੱਟਦਾ, ਫਿਰ ਵੇਖ ਲਈਏ ਪਸੰਦ ਆਉਣਗੇ। ਮੈਂ ਵੱਡੇ ਕਰਦਾ, ਬਾਕੀ ਨਿੱਕੇ ਆਪੇ ਕਰ ਲਈ। ਨਿੱਕੀਆਂ ਨਹੀਂ ਨਾ ਕਰਨੇ, ਮੋਟੇ ਰਹਿਣ ਦੇਣੇ ਆ। ਓਕੇ ਓਕੇ, ਮੈਨੂੰ ਕਟਿੰਗ ਕਰਨ ਦਿੱਤੀ ਨਹੀਂ ਹੈ ਨੀ, ਆਪ ਹੀ ਕਰ ਲਈ ਕਟਿੰਗ। ਹਾਂ ਕੋਈ ਇੱਡੇ ਕਹਿਣ ਦੀ। ਚਲ ਮੈਂ ਕਰ ਦਿੰਦਾ, ਫਿਰ ਕਰ ਦਿੰਦਾ। ਇੱਡੇ ਇੱਡੇ ਆ ਵੇਖੋ। ਅੱਖ 'ਚ ਕੀ ਪੈ ਗਿਆ? ਪਿਆਜ ਬਹੁਤ ਕੌੜਾ। पनीर आपां कट लिया, इधर प्याज थोड़ा जिहा कट्टिया, अदरक लसण प्याज टमाटर ते मिर्चां, ये समान तुसीं पा सकदे हो कढ़ाई पनीर विच। अज मेरे नाल आरे लाया इन्होंने है। लो जी, मैं ते कल्ला पनीर ही कट्टिया फिलहाल, बाकी ਤੇ ਗੈਸ ਬਾਲ ਕੇ ਆਪਾਂ ਉੱਪਰ ਰੱਖ ਦਿੱਤੀ ਹੈ ਕੜਾਈ। ਤੇ ਇਸ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਪਾਵਾਂਗੇ ਦੇਸੀ ਘਿਓ। ਤੇ ਤੁਸੀਂ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਤੇਲ ਸਰੋਂ ਦਾ ਪਾ ਸਕਦੇ ਆ, ਤੇ ਅਸੀਂ ਤੇ ਪਾਵਾਂਗੇ ਦੇਸੀ ਘਿਓ। ਦੇਸੀ ਘਿਓ ਲਗਾਵਾਂਗੇ। ਦੇਸੀ ਘਿਓ ਵਿੱਚ ਆ ਫਰਾਈ ਕਰਨੇ? ਇਹ ਪਹਿਲਾਂ ਫਰਾਈ ਕਰਾਂਗੇ ਪਨੀਰ ਦੇਸੀ ਘਿਓ ਦੇ ਵਿੱਚ। ਸਬਜ਼ੀ ਤੂੰ ਤਿਆਰ ਕਰ, ਮੈਂ ਅੱਜ ਬੋਲਦਾ ਹਾਂ। ਘਿਓ ਦੇਸੀ ਪਾਤਾ ਵਿੱਚ, ਫਰਾਈ ਕਰਾਂਗੇ ਇਹਨੂੰ। ਤਾਂ ਆਹ ਥੋੜ੍ਹਾ ਜਿਹਾ ਪਿਆਜ ਕੱਟਿਆ ਵਾ ਅਲੱਗ, ਇਹਨੂੰ ਵੀ ਅਸੀਂ ਫਰਾਈ ਕਰਕੇ ਬਾਹਰ ਕੱਢਾਂਗੇ। ਅਤੇ ਵੈਸੇ ਤਾਂ ਵਿੱਚ ਸ਼ਿਮਲਾ ਮਿਰਚ ਵੀ ਪਾਈ ਦੀ, ਉਹ ਸਾਨੂੰ ਨਹੀਂ ਪਸੰਦ ਅਤੇ ਉਹ ਅਸੀਂ ਲਿਆਂਦੀ ਨੇ। ਥੋੜ੍ਹਾ ਜਿਹਾ ਸੇਕ ਲਵਾ ਕੇ ਫਿਰ ਪਨੀਰ ਬਾਹਰ ਕੱਢ ਲੈਣਾ ਆਪਾਂ, ਕਿਉਂਕਿ ਅੱਜ ਕਮੈਂਟਰੀ ਪੂਰੀ ਮੈਂ ਕਰਾਂਗਾ ਜੀ। ਸਪੈਸ਼ਲ ਕੁੱਕ ਆਏ ਨੇ ਇੱਧਰ, ਪਨੀਰ ਫਰਾਈ ਕਰਕੇ ਆਪਾਂ ਕੱਢ ਲਿਆ ਅਤੇ ਹੁਣ ਇਹਦੇ 'ਚ ਪਾਏ ਨੇ ਪਿਆਜ, ਪਿਆਜ ਵੀ ਫਰਾਈ ਕਰਕੇ ਅਤੇ ਕੱਢ ਲੈਣੇ ਆਪਾਂ ਪਲੇਟ 'ਚ। ਇੱਧਰ ਜਿਹੜਾ ਤੜਕਾ ਕੱਟਿਆ ਹੋਇਆ ਇਹਨੂੰ ਸਾਰੇ ਨੂੰ ਮਿਕਸੀ 'ਚ ਪਾ ਕੇ ਗ੍ਰੈਂਡ ਕਰਨਾ ਆਪਾਂ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ, ਇੱਦਾਂ ਹੀ ਆ ਮਿਕਸੀ 'ਚ ਪਾ ਕੇ ਇਹ ਪੇਸਟ ਬਣਾਵਾਂਗੇ ਇਹਦਾ। ਦੱਸਿਆ ਜਾ ਰਿਹਾ ਬਣਾ ਕੇ ਤਿਆਰ ਕਰਾਂਗੇ। ਤਾਂ ਮਿਰਚਾਂ ਤੁਸੀਂ ਕੱਟੋ ਬਰੀਕ ਬਰੀਕ, ਨਹੀਂ ਮਿਕਸੀ 'ਚ ਕਰ ਦਿੰਦੇ ਨਾ, ਫਿਰ ਮਿਕਸੀ 'ਚ ਕਰਨਾ ਸਾਰਾ ਤੇ ਇਹਨੂੰ ਮਿਕਸੀ 'ਚ ਕਰ ਦਿੰਦੇ। ਮਿਕਸੀ ਕਿੱਥੇ ਲਿਆ? ਪੇਸਟ ਬਣਾਉਣ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਇਹਨੂੰ ਅਸੀਂ ਵੀ ਫਰਾਈ ਕਰਾਂਗੇ, ਜਿਵੇਂ ਪਨੀਰ ਫਰਾਈ ਕੀਤਾ ਪਿਆਜ ਥੋੜ੍ਹਾ ਜਿਹਾ, ਉਵੇਂ ਇਹਨੂੰ ਕਰਾਂਗੇ। ਤੜਕਾ ਫਰਾਈ ਕਰਕੇ ਬਾਹਰ ਕੱਢ ਲਿਆ ਅਤੇ ਹੁਣ ਆ ਮਿਕਸੀ ਆ, ਹੁਣ ਅਸੀਂ ਇਹਨੂੰ ਠੰਡਾ ਕਰਾਂਗੇ ਤੜਕੇ ਨੂੰ, ਫਿਰ ਅਸੀਂ ਇਹਨੂੰ ਮਿਕਸੀ ਦੇ ਵਿੱਚ ਪਾ ਕੇ ਪੇਸਟ ਤਿਆਰ ਕਰਾਂਗੇ। ਮਿਕਸੀ ਵਾਲੀ ਮਸ਼ੀਨ ਆਪਣੀ ਬਹੁਤ ਪੁਰਾਣੀ ਹੈ, ਘੱਟ ਤੋਂ ਘੱਟ 20-25 ਸਾਲ ਪੁਰਾਣੀ ਲੱਗਿਆ ਨਾਲ, ਜੋ ਸਾਰਾ ਤੜਕਾ ਸੀ ਉਹ ਪਾ ਤਾ ਹੁਣ ਗ੍ਰੈਂਡ ਵਾਸਤੇ ਜਾਏਗਾ ਹੁਣ ਮਸ਼ੀਨ ਦੇ ਉੱਪਰ। ਲਓ ਜੀ ਮਿੱਤਰੋ, ਪੇਸਟ ਆਪਣਾ ਹੋ ਚੁੱਕਾ ਰੈਡੀ। ਓ ਵੈਰੀ ਗੁੱਡ। ਥੋੜ੍ਹਾ ਤੇਲ ਗਰਮ ਕਰਕੇ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਆਪਾਂ ਪੇਸਟ ਪਾ ਦਿੱਤੀ ਹੈ ਅਤੇ ਹੁਣ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਤੁਸੀਂ ਵੀ ਕੜਾਈ ਪਨੀਰ ਤਿਆਰ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ। ਪਲੇਟ ਵਿੱਚ ਤੁਸੀਂ ਸਬਜ਼ੀ ਮਸਾਲਾ
चिकन मसाला दोनों च कोई भी पा सकते जो जिहड़ा भी तुहाडे घर होगा तुसीं इन्हां दोवां च इक पा सकते हैं। इहदे विच असीं देगी मिर्च पावांगे, फिर थोड़ा जिहा नमक पावांगे, थोड़ी हल्दी पावांगे, ਉਹ ਜੀ ਆਪਣਾ ਪੇਸਟ ਹੋ ਗਿਆ ਰੈਡੀ ਡਰ ਭੁੱਜ ਗਿਆ ਜੋ ਵੀ ਆ ਤੇ ਹੁਣ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਪਾਵਾਂਗੇ 1 ਚਮਚ ਦਹੀਂ ਦਾ ਮਤੇ ਕੋਈ ਇਹ 1 ਚਮਚ ਹੀ ਪਾਵਾਂਗੇ ਫਿਰ ਮਿਕਸ ਕਰੋ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਫਿਰ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਇਹਨੂੰ ਮਿਕਸ ਕਰੋ ਫਿਰ 1 ਦਹੀਂ ਦਾ ਚਮਚ ਪਾ ਕੇ ਫਿਰ 1 ਚਮਚ ਬਾਅਦ ਫਿਰ ਮਿਕਸ ਕਰੋ ਫਿਰ 1 ਚਮਚ ਬਾਅਦ ਫਿਰ 1 ਮਿਕਸ ਕਰੋ असि हम पेस्ट में थोड़ा जा गर्म पानी नॉर्मल जहा करना तो फिर इन गर्म करके तो पेस्ट में पावे 1 कप पानी का। हम ये पावे 1 गिलास पानी, पानी आप पा दिया 2-3 मिनट वास्ते ढका उस तो बाद कारवाई पाने बाद धनिया भी कटा गया धनिया बाद पावे धनिया। हाँ जी हाँ मित्रों पेस्ट हो चुकी रेडी अपनी हूँ ये अपना पनीर पनीर पावे पहले पनीर पाता होर पावे प्याज जो आप फ्राई किए धनिया के बाद पा देंगे फिर चलो भी बन गया बन गया बन गया लो भी मित्रों लियाओ कौलियां प्लेटा तो खाइए फिर लो लो खाइए खाइए। लो जी कढ़ाई पनीर अपना तैयार हो चुका बहुत ही घेंट। हाँ जी तो हम मैं जा रहा लैंप जो होंगे लैंप ही लैंप ही कहते उन्होंने जो कल आप डाया ही वो निकलने कहती 2-3 होर लैके आओ आप शहरों फिर लैके आने जी स्पैशल आप लैके आए शहरों हूँ 3-4 पीस लैंप लगे डाउन एक आ लैंप रखे एक आ लैंप उड़ाएंगे कहने बड़े खुश होंगे आके लैंप जे इस करके मैं अज लैंप इसे करके मैं लैके आया अच्छ स्पेशल 2 फिर उल्टा कर उल्टा उल्टा हाई वाह चलो उड़ गया उड़ गया कल तू ही डाए 3-4 छे छे अजे हवा नहीं भरी हवा भरूगी फिर जो गैस बन गई फिर उड़ना है तो इधर करके थोड़ा गाहां करके एक डाया थले वड़ गया कल बस उत्थे सैट हो गया मुड़ के भर गई हवा बस भरन डे भी भरन डे भी नहीं ना ये कम हल्का ही है छड़ दे ना भी ना है नहीं नकली देता उन्हें है नकदे बन डी कोठे फूक मारा ना नकली देता उन्हें खर्चा खर्चा मैं करता रुक जा उडर क्यों डे हूँ अगे बड़ा वे उडर गया कल की गल है ये दिते भी उन्हें पतले अजे तो है भी ऐरक कल वाले ठीक ही है ना अजले सही नहीं है छड छड चल उपरा उड पा चल फूक मार के टोपी ले टोपी मुझे सुट ली उड़ पा भी उड़ पा नकली है चल गया जाने दो फिर वापसी आउंदा लगता नहीं बन गई गल।
ਲੈ ਏ ਓਯੋ ਤੇ ਕਿਸੇ ਦੇ ਘਰ ਨਾ ਡਿੱਪੇ ਨਹੀਂ ਚੜ ਗਿਆ ਚੜ ਗਿਆ ਚੜ ਗਿਆ ਤਾਂ ਮੈਂ ਕਿਹਾ ਕਿਸੇ ਦੇ ਘਰ ਨਾ ਡਿੱਪੇ ਉਹ ਬਣ ਗਈ ਗੱਲ ਕਿ ਲੈ ਉਹ ਜਾਂਦਾ ਰਿਹਾ ਜੀ ਚਲੋ ਹੁਣ ਉਹਨੂੰ ਨਹੀਂ ਵੇਖਣਾ ਛੱਡੋ ਹੁਣ ਚੱਲ ਹੁਣ ਇੱਕ ਰਹਿ ਗਿਆ ਬਸ ਹੁਣ ਇਹਨੂੰ ਫੂਕ ਲਓ ਅਤੇ ਬਸ लोहड़ी ते मिलदे बस रोज नहीं मिलदे चंगी खेड़ लभी तेनू ए बस दिवाली हल्के दिते ना अज ने है अज वाली पैकिंग हल्की थोड़ी कल वाले वधिया जेडे लास्ट आ गया अग लग छी हवा झड़ते छे भर गई हवा छा आई वाह नहीं गल बस बस ना चढ़ गया बी मित्रा चंगा बी सत श्रीकाल लगा डेपरा नलके लागे साढ़े लै ये अंदर आई जाता पर चल परा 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 पर चढ़ गया चढ़ गया चढ़ गया बी आ बनी गल आ गया सीधा आ वधिया गया सारे वधिया गया वधिया सगो चलो ये भी गवा जाए जो वट्टी जी बुझ गई बस खत्म हो बस अड़ा लिया हाँ जी ये ब्लॉग वधिया लगा तो कमेंट शेयर जरूर करो तो मिलते हैं सवेरे तुहानू सुने जी ब्लॉग के नाल ते साडा फेसबुक ते पेज वगैरह जरूर फॉलो करो ਅੱਜ ਦਾ ਵਲੌਗ ਵਧੀਆ ਲੱਗਾ ਤਾਂ ਕਮੈਂਟਾਂ ਵਿੱਚ ਜ਼ਰੂਰ ਦੱਸਿਓ ਠੀਕ ਜੇ।